दोस्तों नमस्ते प्रणाम। मैं घूंघट वाली 960 अपने यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत करती हूँ। तो दोस्तों मैं लेकर आई हूँ बहुत प्यारा सा एक सोहर गीत, पति पत्नी की नोक झोंक सोहर गीत है दोस्तों। बहुत ही प्यारी सी सोहर गीत है। पूरी गीत को सुनिएगा दोस्तों, बहुत ही अच्छा लगेगा। आप सबको कैसा लगेगा कमेंट में ज़रूर बताना दोस्तों, और चैनल को सब्सक्राइब करना, वीडियो को लाइक करना, शेयर करना दोस्तों। ससुर जी के ऊंची महलिया खिड़कियों न लागिनी, खिड़कियों न लागिनी हो। राजा तनिक डोलावना बेनियावा गरम हमरे लागई, गरम हमरे लागई हो। अंगना में सूतली मैया हो, सरवा बहिनिया हो, सरवा बहिनिया नु हो। रानी चरर मरर करई बेनिया, शरम हमरे आवई, शरम हमरे आवई हो। मैया के भेजऊ नाई हरवा त बहिनी ससुरवा, त बहिनी ससुरवा नु हो। राजा तब हमके बेनिया डोलावा, शरम हमरे गरम हमरे लागई, गरम हमरे लागई हो। मैया न जइहई नाई हरवा, न बहिनी ससुरवा, न बहिनी ससुरवा नु हो। रानी तुहई डोलावना बेनियावा, शरम हमरे लागई, शरम हमरे लागई हो। जऊ माई हो बई अपने बाबा बेटी, और मैया बेटी हो। राजा दुई चारी ललना हो बई, खेलावई नाही देबई, खेलावई नाही देबई हो। जऊ माई हो बई अपने बाबा बेटा, अवर माई बेटा, अवर माई बेटा हो। रानी से जिया परग नाही धरबई, ललन कैसे हुई हई, ललन कैसे हुई हई हो। अखिया में देबई कजरवा, त मंगिया से नूरवा, त मंगिया से नूरवा नु हो। राजा कइले बई सोरहो सिंगरवा, पुनई चलायऊ बया, पुनई चलायऊ बहू हो। तो दोस्तों था मेरा प्यारा सा एक सोहर गीत। आप सबको गीत कैसी लगी कमेंट में ज़रूर बताइएगा दोस्तों। आप सबसे बहुत बहुत रिक्वेस्ट है, मेरे चैनल को आगे बढ़ाइएगा, गीत को पूरा सुनिएगा दोस्तों, लाइक शेयर ज़रूर करिएगा। फिर मिलूँगा अगली नई वीडियो अच्छी गीत के साथ। तब तक के लिए नमस्ते प्रणाम।